केटीएन uh, चैनल सां मिली करे कल्चर डे सेलिब्रेट कयोसीं गवर्नमेंट गर्ल्स हायर सैकेंड्री स्कूल फात्मा जिना में असांजे ॿारनि जेको आहे मुख़्तलिफ़ टॉपिक्स ते टेबलोज़ पेश कया जंहिंमें ॿारनि कल्चर ॾेखारियो इनखां अलावा अलामा इक़बाल जी शाइरी ऐं शाह अब्दुल अती भिटाए जी शाइरी ते ॿारनि टेबलोस पेश कया असां हिते पंहिंजे ॿारनि खे था त कल्चर छाहे पंहिंजे कल्चर खे कहिड़े तरीक़े सां ज़िंदा रखिजे कहिड़े तरीक़े सां हुनखे उजागर कजे पस में ॾेखारियां त हीअ असांजो जेको सूर्या बादशाह जो किरदारु हिननि अदा कयो

पेश कयो हुयो ऐं भिटशाह जूं जेके सत सूरमियूं हुयूं उन्हनि खे बि पेश कयो हुयो ऐं हिननि सॼो सिंधी लिबास पाए ॿाहिरां महिमान आया उन्हनि सिंधी सकाफ़ती अजरक पेश कैमरामैन शोभान ख़ासकली अक्रम चांडियो के टी ए न्यूज़ नवाबशाह